आई मम्मा। ना सुणे के? माँ! यो देखो ना के धर राख्यो किसी ने। तो ठोकर लाग गई। तेरी भी आँख फूट री सै, आगे देख के कोनी चल सकदी तू। अरे तो धरणियां नै शर्म आणी चाहिए, बेशर्मां नै। म्हारा बारणा आगा धर गे, के मांगा म्हारा पै वो? माँ, तम नू ना देखो, यो धरया किसने है? लाग लपेट का सौदा है। किसे स्याणे माणस नै पूछो, इसका करणा के है? किम्मे कोनी यो, थारा नुए बहम हो रहा है। ले मैं बाहर बगा दूं इसने। जै इन्ने में किम्मे होंदा हो ना, रोज लोग मरे पावें। अरे सड़क पर नरे धरे रहे हैं, ले मैं बाहर बगा के आऊं। ओ बाबू, डट जा, धरे रहण दे इसने। किमे हो गया तो रे? मेरे किम्मे कोनी होवे। मेरो होगा जो किमे होगा, पहली पैर मेरा लग गया इसमें। तो तेरी माथा में की फूट रही थी के? तले नै देख के चाल्या करे, ऊपर नै उठ ठा के चाले गां की ढाले। तो मन्ने के बेरा था कौन रांड म्हारे बारणे में रोक जाओगी। ए भाभी, किम्मे कोनी हो, हवासिंग अर गेले रोला कोनी होया था, वे धर गए होंगे, मन्ने नू लागे है। फिर स्याणा, घर में इतने आदमी हैं, किसे ने देख्या कोनी कौन धर गया? ए बोड़िया, तू भी बावली बात करे है। रात ने कोई चौकीदार देगा? अक नू बेरा था, यो रात ने धर के जागा, आपां देखे जावां इसका नी। अरे तो बीच में टण्या नै शर्म कोनी आई के? ठीक। नए घर पाया। भगवान राजी हो ना, इतने किम्मे कोनी हो। आ तम टेंशन ना ले, मैं धर आऊं इसने। हाँ। ना, अरे हाथ ना लगाओ। अरे किम्मे कोनी हो, हाथ ना ले, मैं ले जाऊंगा। इसने बाहर, एक काम करो, नहर में पधर आओ, जाओ। और चलो भीतर। और जा किमे हो गया तो संभाल ल्योगे इसने? किम्मे कोनी हो। चाय। तो पेट में दर्द हो रहा है पहले ही। अरे किम्मे कोनी हो। नू कर बोड़िया, चाय बना ले, उसमें तुलसा के पत्ते गेर लिए। ठीक सै, जाओ। भीतर नै हो ले, चल। चल भीतर नै हो ले। के हो गया इसके बहू के? कुंजनी, ए कुंजनी, के हो गया? ए के? कौन रे? ए दिव्या। के हो गया? संभालो इसने। ए बेटी। मैं बाहर काढ देता हूँ। ए बेटा। ठीक है भाई। अरे, अरे, पकड़ लो ले। पड़ जा। दब इसकी आंगली। के हो रहा है? के हो रहा है? हैं? के हो रहा है? मारा ना। नू का बुआन का सौदा है यो? देखा? अरे किमे दिक्कत हो सका है? खा के बांध लिया कौन उस बरोली ने। कौन है? छोड़। हैं? कौन? छोड़ मेरा। मारा ना। भीतर लेके चल इन्हें। हैं? ठा इसने, ठा। ठा ले, मन्ने तो डर और लागे सै। ये बे, ये भी सारा लगा इसका। सोमनाथ बाबा के ले जानी पड़ेगी यार। उठी बेटी। इसको झाड़ा लुआ दो। अब बाबा उकड़े चाल का जा रही है। के बेटा मर गई, मन्ने बेरा सै। ठा कोनी के? ठा ना बाबू। अरे माँ। दिव्या। हाँ माँ। चल खड़ी हो, बरसम ले आवांगे, खेत में चालांगे। मेरे तो आसंग कोन माँ, मेरे तो पेट दुखे है, ए माँ मर गई। हाँ बेबे, एक बात बता, तेरा तो पेट का दर्द को जाने और उसकी ओपरी कोन लिकड़े। मैं एकली पिसूंगी के? मशीन सूं मैं, सारा दिन लागी रहूं काम के। जमा ए हद कर राखी है बेबे। ओए। ओए। माए। हाँ। रोटी पोणी दी। ओए। भाई एक काम करो, मेरा मत चार पांच टूक बना ल्यो, एक खेत में चली जाएगी, एक थारी रोटी पो देगी, एक लत्ते धो देगी। तो माँ, काम भी तो करना पड़ेगा, कोर्ट में वार हो मन्ने। मैं सूं के इस ढूंढ में काम करण आली, दो दो कटन लाग रही। मेरे सिर पर ना चिल्लाओ, मेरा सिर फाटी जावे। ले। अरे ओए, तेरे के हो रहा है? डॉक्टर सारे चेकअप कर लिए तेरे, ना तेरा बुखार, ना तेरे निवाई, तेरे हो के रहा है? मैं फंड कर रही हूँ, दया धर्म तो कति भी कोन्या। अरे एक दूसरा के दुख ने समझ ल्यो। जब मन्ने बेरा मेरे बीमारी के है तो मैं दवाई ना ले आऊं। मेरा जी तो इसा करता कान के नीचे मारूं। तू बावला हो रहा है के? या हाय हाय पुकारे सै, तू कान तले मारेगा? तो के करां बता? बीमारी म्हारा लाग रही है, इनका नहीं। मैं सुखा दी बुढ़ापा में, मन्ने सांस कोनी। तो भाई नू करे, तू वो कोर्ट वाला काम करया और मैं बिरसम ले आऊं, और के करां? ठीक ले, सै भाई। माँ तू रोटी पो दे। ठीक सै। मैं आके खा लूंगा रोटी, ठीक सै? वो दराती उड़े पड़ी है, ले जाइए। रोटी, दो रोटी मेरी पकड़ा दिए माँ, के करूं, दर्द तो होवे पर भूख भी तो लागे मन्ने। ले, या बीमार लुगाई सै, खाणा ना चाहिए अच्छा अच्छा, और काम का टाइम खाट में घल जा सै, है क्यों बेहूदी हो रही सै? खा लिए टाइम पे, ना तो मैं मर जाऊंगी। अरे मम्मी ए। मरा भी कोनी, कट जा रहा दे। सुणे के? हाँ। के करो हो? मेरा ना ट्रैक्टर क्लच में दिक्कत आ रही है। के कहती? किमे ना, बस जी सा ना लाग रहा, 2-3 दिन हो गए। बेरा कोनी दिमाग में के के भूंडी भूंडी आवे। के बात है? तेरे भाई भाभी की याद आ रही है? हांड आ 2-4 दिन। तम भी बावले सो, इस उम्र में पीर आले याद आया करे के? मन्ने तो छोरियां की सोच हो रही है। फोन आया था जे पाछे घणी चिंता होगी। एक तो वो ऊँ बीमार रहे से, पेट पाट में दर्द रहे 24 घंटे, अर एक की ओपरी कोनी लिकड़दी। इसा के बड़ गया उसके घर में, बेरा कोनी। फिर तू क्यां ती चिंता करण लाग रही है? तन्ने आच्छी ढाला बेरा से ना, अक छोरी ब्याह पाछे अगले की जिम्मेदारी हो जाए, अपने आप ना दिखा लेंगे। स्याणा, जिम्मेदारी तो अगले की हो जाए है, पर मैं भी माँ हूँ, 9-9 महीने पेट में राखी है, मेरा भी तो जी बले। अर जब तो सासू भली है उसकी, तड़के न्यू कहण लाग जा तो, अक थारे पाछे ही तो लागी आई बीमारी। फिर? कोई किमे ना कहे, दोनों बटेऊ कितने बढ़िया से, कितनी आच्छी ढाल राखे से वे, हैं? बटेऊ तो बढ़िया है, पर छोरियां का करम बेरा कोनी क्यूकर फुटड़ा से। जिसी राजी होके ब्याही थी, उसी राजी रहंदी तो कोनी वे। ये टूणे टाणे के चक्कर में मत ना बड़या करे। अरे आजकल के जमाने में ये चीज होया करे, भगवान तै बड्डी से किमे चीज? मैं तो न्यू कहूँ, अक उन्हें के घर में क्यों टूणे हों से? ये दिमाग ने शांत रखा कर, और मेरा भी रहने दिया कर। थम के मानो हो मेरी बात? मैं तो न्यू कहूँ, संभाल ले छोरियां तो ठीक रहे, पर ना, तम तो। कर लूंगा जब अक्षय तै बात, खामखा ही चिंता करे जा से। जला देगी तू। ये बावला हो रहा है। के हो रहा है? अरे आ जा कड़े है? हैं? आ छोड़ मेरा। बस। क्यों रे तेरे? अरे मेरे इसके पेट में दर्द है फिर भी। अरे छोड़ दे कसाई, मारेगा क्या इसने? इसकी पहले या संग कोनी लग रहा धड़ाधड़ मारने ने। अम्मा, मेरा हाथ टूट गया। हाय माँ, मर गए। हाय, मेरी देही टूट गई। क्यों रे आता रे? इसका मार दे दो चार। इसका हाथ ठीक करूं मैं। भूत आवे मेरे में, टोंटरे कोन्या करती। ओ, रहण दे। हाथ लगाने की जरूरत कोनी, आज मेरे बाबू धोरै फोन करूं मैं। तेरी जेल में तो देखिए। इससे जरा फोन कर दो, आज थारा इलाज बांधांगे। मन्ने न्यू बता दे, तू मारा क्यां था इसका? एक बार न्यू हो, फिर बताऊंगा। एक बार अटक गई। तकलीफ से इनका है। अच्छा, तकलीफ से, 1 मिनट रुक जा बाबू। ना बाबू, इसने म्हारी तकलीफ कोनी दिखती। थाने में रिपोर्ट दूंगी तेरी। तू कितने दे लिए? ना चल, आजा थाने में। तू घणी ना बोले। ए बढ़िया, थाने में रिपोर्ट देगी ना, जेल में कौन जागा, थाम ही जाओगी। डट जाओ। हम क्यों जावांगे? डट जा। अत्याचार तुम करो, डट। तुम यहाँ पे। अब तुम कौन है? सासू रांड। देख ए माँ, देख इसके कारनामे, देख, देख, देख इसके कारनामे, देख बाबू, देख। किसा लागे मेरा फार्मूला? बढ़िया है, फिर मैं भी तो साथ दे रही हूँ, जद तो कामयाब हो रहा है। बावली, साथ देण तै काम कोनी चलता। ये दिमाग की फिरकी है ना, ये घूमे है जब काम चले है। हाँ, सही कही। दिमाग की फिरकी नू कहवे है, एरोप्लेन में बैठ जाऊं, टिकट बुक करवाऊंगी जद बैठेगी ना। इसका मतलब तू नू कहना चाहे के सारा क्रेडिट तू लेगी? दिमाग है मेरा, वाह वाह। ए ना ना बावली, क्रेडिट तो तन्ने ही जावैगा। अब तन्ने बताया, जद तो यो काम होया है, वो टोटका तन्ने कर दिया, ठोकर मेरी लाग गई। अब भूतनी का ड्रामा तू कर ले है, पेट का दर्द का बहाना मैं कर लूँ हूँ, बढ़िया काचे काट रहे हैं। अपना जो नाटक चाले है ना, इसने लंबा चालण दे। इब अपना शरीर सुख मान गया, बूढ़ी ने मरण दे। सही काम हो गया, ना तो बुढ़िया पहले ठोकरां में राख्या करती, दिव्या यो काम कर ले, गुंजन यो काम कर ले, जब सारी हाण छाती फूक्या करती। और अब काऊं काऊं करी जाए, इतना था मैं सूतली आ रही उसका। ले तू चने खा और घोड़ी ढाला चाल्या कर। ने तू खा ना, तू दौड़ा कर। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। बोली बे। यो इसका प्लान था। मेरा प्लान था? उस प्लान में तू भी तो शामिल थी, झूठ ना बोले। तो तने मेरी बुद्धि घुमाई ना, आज तो पहली घर का सारा काम करूंगी। मेरी माँ काम करे जाएगी सारी उम्र। डट जा रही बे। हैं? काम के है घर में? बेरा नी, क्यां तै फंड कर रही है ये इतने? ये मैं मर गई थी के? मन्ने तो कदे फंड करे ने, सारा घर का धंधा फूक्या कर दी। कोरे जी लिकड़या मेरा। अर हम भाजदे हांडां कदे स्याण्यां धोरै, कदे डॉक्टरां धोरै, बहू आ के हो रहा है। हम कितने दुखी कर रखे हो तुमने, शर्म नहीं आंदी? हाँ, तने एक बात का बेरा है, मारूं कोनी, जित काम है ना उड़ै करम सै। ए बेशरम, हैं? गलती होगी मेरे पे, मैं आगे तै उसके घर में ना आऊं। भाई, हो री सै गलती, मेरी सुण ले बात, इसके घर क्यां नै बुला ले। चाल फिर, ले चाल सुनार कै मन्नै, चैन की कितनी बै कह ली मन्नै। तू तो पागल है, तन्नै सारा बेरा है। पिछली बार जो कमाया था सारा लाग गया, इबकी बार जो फसल होगी ना, फिर करवा दूंगा तेरी एक चैन। सारी हाण न्यू ए कही जावै है, अगली फसल पै बनवाऊंगा, अगली फसल पै। या फसल में तो आवै कोनी आगा। ये चीज ब्योंत के हिसाब तै बढ़िया लाग्या करै। इब धोरै एक रुपया सै कोनी, अर तन्नै मैं चैन दुआ ल्याऊं, फिर उस कर्जे नै तारता फिरूंगा। तू कोन्या समझै मेरी बात, चैन पहरे पीछे सुथरी कितनी लागूंगी मैं, एक बार सोच के तो देख। भतेरी सुथरी लागै है। अर औरत का असली गहणा बेरा के होया करै, वा उसकी इज्जत है, जो तन्नै इस परिवार में मिल रही है। के इज्जत मिल रही है? आच्छी पढ़ी लिखी थी, ठोकरां में रहूं मैं तो। तो पढ़ी लिखी है तो तेरै आगे काम आवैगा, कल नै बालक होंगे, उन्नै पढ़ाइए। ठीक सै, तन्नै तो घुमा फिरा के मैं ही समझाणी हूँ, मेरे तै दिलासा देणा है। हेलो। हेलो, के नाम सै अक्षय जी, एक बार थारा माँ बाबू लेके ना अर आड़ै आ जाओ। के बात होगी जी? किमे कोनी होया, थम आ जाओ। तेरा जेठ लागै सै नी, हाफड़े मारै। हाँ, एक बार आ जाओ ना, लड़ाई लड़ाई किमे कोन्या, थम आ जाओ एक बार। अर आप पाछै बेरा पाटै सारी बात का। किमे ना किमे बात हो रही है, बेरा नी के के बोलण लाग रहा है। वो एक बार आ जाओ, जाओ एक बार। ठीक सै, ध्यान तै जाइयो और। माँ कड़ै सै। चलो भीतर। चलो, चलो। चलो। भलाई चाहो तो भाई। देख्या, या ओपरी थी, यो तो मन्नै कुदरती ए सूत बैठ गया, मैं बाहर तै आण लाग रहा, दोनों हंस हंस के बतलावैं और खाण लाग री। बोले, अपणा सही प्लान कामयाब हो गया, बूढ़ी नै मरण दे, अपणा कोई आंट कोनी। बता, के मिलेगा इन्नै? किस पर विश्वास कर अरे, ये तो नाटक नाटकां में देख्या था, ये चरित्र होया करै, ये तो रियल जिंदगी में करण लाग रही है। बूढ़ी नै गोली दे दे, न्यू कह, कट जाएगी रांदी, थारै आंख्यां आगै कोनी आवैगी। इसकी माँ आण लाग रही है, इसका बाबू आवै, इसका भाई आवै, आप सुलट ले। ठीक सै, जा इब तू अपणा डांगरां संभाल ले, मैं देखूं। मन्नै नू बताओ, थम नू चाहो सो के थारै सासरे में थारै माँ अर बाबू की अर भाई की नीची नाड़ हो? ये संस्कार दिए थे के हमनै थारे ताईं? ना काम बणै था तो सासू नै, सुसरे नै, अपणे धणियां नै न्यू कह सको थी अक यो काम म्हारे पै ना बणै, या ओड़ कानी ना होवै। माँ, थोड़ा बहुत काम होया करै, नू थोड़ी ना है, कदे खेत का, कदे घेर का अर कदे घर का। देख ल्यो, ये भी नू बोलै हैं, ये कोड बड़ी गलती कर राखी है। आ देखो कर बोलै हैं। हाय। जा, आपां धमका देंगे यार इसका भी। थारा घर कोन्या यो, थारी जिम्मेदारी ना बनती। और ये करेंगे बूढ़ा बूढ़ी काम है। म्हारला काम हो। सबके तो बाबू इच्छा ए मार के बैठ जावां के? सब दिन घर में बंद करया जावां? कदे बाहर घुमा के लेके आते हो, कदे मनपसंद चीज लेके आते हो, हर चीज नै तरसा दे है। माँ। बेशरम, जे म्हारै जितना काम हो, तम मरो फांसी खा के। सिर पै पाणी ल्याणा, हाथ तै स्यानी काटणी, सिर पै घास ल्याणा, अर 3-3 कोस के खेत, 20-20 डांगर, लुगाई मर्या ना करती। ना वे न्यू बाट देख्या करदी अक हमनै म्हारा धणी शहर में घुमा के ल्यावैगा, चाट पकौड़ी खुआ के ल्यावैगा, लासी दलिया खाया अर खेत कमाया। थारै वो तो कोनी, अर ना थम पढ़ी लिखी इतनी, अक थमनै अफसर लगा द्यां। तो मेरी सासू हमनै पायां की जूती बणा के राखै है, काम बंटवा के मिल बांट के करवा दे। वैसे बहुत सुण ली मन्नै, अर बात सुण ले छोरियो, या आखिरी गलती सै। जे आगे तै कोई बात मेरे स्यामी आगी ना, तो दोनों बार काट के दाब जांगा मैं, समझ गई? तेरी सासू काम करण ला द्यां अर तमनै सुआ द्यां, एक एक बेड और पहुंचा देगा तेरा बाबू। शर्म कोनी आंदी तमनै न्यू कहंद्यां नै? माँ जी, एक काम करो, थम इन्नै ले जाओ, हम तो अपणा आराम तै करके खा ल्यांगे। आ थारै घरां बिठा लियो इन्नै। क्यों शर्मिंदा करो? कौन सी इसी बहुआं से जरूरत कोनी, हम तो छक लिए। हमनै क्यों शर्मिंदा करो बेटा? तो के करां बता, इतनी बड़ी गलती कर दी, म्हारे जी नै खाड़े कर दिए, किते हम बाब्यां कै हांडां, इसनै किते दवाई दुआंदे हांडां, अर फंड कर रही सै बोल, पीसे लुआ दिए। मिल बांट के कर ल्यांगे जी, आगे ये म्हारा लोगां गेल और सर फड़वावेंगी। वो टूणे टोटक्यां के और धरे हमारे भीतर है, अक इनका बहम बढ़ जा। ना घर उजड़वाणा चाहो के तम? गाळी बकदे हांडां। म्हारा हवासिंह गेल रोळा हो गया था, हमनै नू सोची उननै करया यो टूणा। म्हारा सिर फूट जा, जब माणस मर जा तो इनका के बिगड़ै रे? बिना ही मरवा दे, निरभाग लुगाई हो सै, वही सही है। म्हारा तो जुत बजवा दिया इननै। रुक जाओ जी। आए, वे भाण तो कोनी थम जो हमनै आड़ै भेजी थी? आड़ै आके नू बदनामी करवाओगे के थम? काम तै जी लिकड़ै थारा? म्हारी आखिरी गलती है, दोबारा गलती कोनी करें भाई। बापू, माफ कर दे, माफ कर दे। ठीक सै बेटी, खड़ी हो लियो बस। घर में क्यां की कमी कोनी, थमने कोई खाण नै नी नाटदा, कोई नहाण नै नी नाटदा, थारा घर सै। अर हम कौण सा ताले राखां सब क्यां के, इन्ने ए करणा, इन्ने ए धरणा, बता। अरे मैं तो बूढ़ी लुगाई के रखा तो मर जांगी। गलती तो तेरी है माँ, आंदे सिर पर बिठा ली। बस रै बे। मैं चा बना के लाऊं सब खातर। देख लिया इनका मन्ने, इतनी बड्डी गलती करी हो, फिर भी राखण तैयार थमने। बैठ जा। निर्भाग। बैठ जा। कोई बात ना जी, बालक सैं, मान जाएंगी, बैठ जाओ। जा, समधन नै भीतर ले जा। आ जाओ जी। जा बेटा, चाय पाणी पी ले। ये तो मन्ने बेरा लग गया, नहीं तो माणस मरण वाला काम कर दिया था। ना, सही करा बेटा, तन्ने फोन कर दिया म्हारे धोरे। गुंजन ए। हाँ माँ। के करे थी? यो कसोला ले अर सरसों में खोदी काढ़ के आओ दोनों जणी। माँ, खोदी? हाँ। माँ, इब्बे सारा काम करके बस नहाए थे हम दोनों जणी। फिर मेरे तै बूझ के नहाई थी, अर नहा ली तो के बात होगी? काम तो करणा पड़ेगा। फेर नहा लियो, दो डब्बे फेर गेर लिए। तो रोटी भी कोनी खाई सै इब्बे। रोटी मैं ल्याऊंगी खेत में। चल, पकड़ियो कसोला। माँ, अगर म्हारे तै गलती होगी तो कोल्हू आला बैल तो ना बणाओ हमने, घर का काम करण तो लाग रहे हैं। इसतै बढ़िया तो माँ, म्हारी घेटी में गूठा दे दे। अर हम भी किसे के बालक सां, जी म्हारे भी है। बेटी, मन्ने भी बेरा सै, थम किसे की बालक सो, पर मैं भी माँ बण के काम बताऊँ हूँ। काम तो करणा पड़ेगा। इब उड़ै मजदूर लगावांगे, दिहाड़ी देणी पड़ेगी। आपां पड़े के करां हां आड़ै? अर तन्ने बेरा सै, हारी थकी आओगी ना, तो इसी बढ़िया नींद आवेगी, फटकार के सोओगी जमा। शाम का टाइम हो जाओगा, फेर घर का काम करणा, अर हर साल खेती होवे है, कौन सी म्हारी झमेल गड़ा दी माँ। अर मेरे तै नू बता, किसी बड्डे माणस ने कही है, भूखे पेट तो राम का नाम ना लिया जावे, हम क्यूकर खेत में काम करण चले जावां? मेरी बात सुण ले, झमेल भी गड़वाए जांगी, जब वा खेती होगी तो, अर जब वा ए ना हुई, तो यो पेट भी भूखा मरेगा बेटा। निराड़ंगा हो रहा है सरसम में। ए जा, माँ, चली जा। मेरे पेट में दर्द हो रहा है। खेत में तो बेटी जाणा पड़ेगा, कितने फंड कर ली। ए, हम फंड ना करां, ड्रामा फिर ये रचा देंगी, फिर पीहर का ना बुला के पंचायत करवा देगी अड़े। चुप हो जा, चल। ना कर थोबड़े की इतनी है नहीं अच्छी। चली जा, चली जा, घणी ना बोले, हलीमी तो भेजू हूँ। मेरी कमर पाट गई। कमर में मेरे भी दर्द हो रहा है, मन्ने भी बेरा नड़ाव करके आ रहे हैं। और इब्बे तो घर का सारा काम पड़ा, ऊपर ते पेट में चूहे कूदन लाग रहे। दिव्या, इसी सासू तो भगवान किसे नहीं देवे, नरक में जागी रांडी। गलती तेरी हुई है। क्यों? यार, पहले सही थे, यो कलेश कोनी होया था ना जी, यो ड्रामा कोनी रचा था, कम से कम इतना काम तो कोनी करवाया करते। तू चिंता ना करे दिव्या, इब कैसा फार्मूला खेलूंगी कि आर पार की लड़ाई होगी। फार्मूला नंबर 2। तेरी चाल नंबर 2 तेरे धोरै राख। पिछली बार तो पिटवाई तेरे जीजा कन तन्ने, इब मेरे बस की कोन्या, मेरे तै ना देवे ज्ञान। बावली हो रही है, इस घर में कब्जा करना ना, तो मेरे कहे में चालना पड़ेगा। कुंभकर्ण जब नींद में तै उठ्या ना, तो रावण तै नू बोल्या, "तू तो अधर्म की लड़ाई लड़ै है।" बेरा रावण के बोल्या, "धर्म अधर्म ने तो साइड में कर, नू बता तू मेरा भाई सै, मेरा साथ देगा कि नहीं?" तो बेबे, मैं तो तेरी बाहण सूं, तू कुएं में पड़ेगी तो भी गैल पड़ूंगी तेरे। चाल तो फिर मेरी गैला चाल, जिस तरह मैं कहूँ ना, तो नू ए करिए। तू छोटी है नू उतनी खोटी, तेरा पल्ला पकड़ रखा, नू लागे ब्याही तेरै आ रही, तेरे जीजा कै नहीं। तो बेटी, या पुलिस क्यां तै बुला ली? बाबू, यो सिर फूट रहा, पट्टी लाग रही इसके, दिखाई कोनी देवे के थमने? फिर घर में छोटी मोटी कहा सुनी हो जाया करे। या छोटी मोटी बात है, अगली का सर फूट रहा है, टाके आए होंगे। जनाब, इसी कोई बात कोनी, मन्नै थोड़ा धक्का सा मारा था, दीवार के सिर लाग गया। थोड़ा धक्का? देख लिया जनाब, इसने थोड़ा धक्का बताओ है, मेरा सर पाड़ दिया इस आदमी ने, खूनम खून हो गया। रुक जाओ मैडम जी, आपने न्याय मिलेगा। अर थम चालो, थाने में चालना पड़ेगा थम इन्हें। बेटी, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, इस घर की इज्जत इब तेरा हाथ में है। कोई बात ना साहब, इन्हें एक मौका दे दो। मैं भी न्यू चाहूँ कि म्हारा घर बस जा, अगर ये चाहूँ तो, पर नू नहीं साहब कि हमने किते तो तोड़ ताड़ दे, अपंग कर दे। देख इस बहू की दरियादिली, इसकै चोट मार राखी है, अर तो भी या परिवार के बारे में सोचे है। आगे तो जैसा काम कर दिया ना, सारा कुणबा जेल में चाकी पीसेगा। ठीक सै मैडम जी, किम्मी बात हो ना, म्हारे धोरै फोन मिला दियो। ठीक सै जी। रो मत, चुप हो जा। चल, गरम गरम हलवा बना के दूंगी, खा लिए। अर हल्दी आला दूध, इनका फर्क कोनी पड़े, चाहे दोनों बेबे मर जावां आपां। तो के करता बाबू मैं? बस। कढ़वा लिया जुलूस। तो माँ ज्यादा बोलै थी। करवा दिए चौकी थाने। अरे तो तू चुप रह जांदा, इन हाथां नै कंट्रोल में कर ले रे। तो माँ, थोड़ा सा नू ही धक्का ही मारा था मन्नै। भाई, इनकी चाल आजकल है। तन्नै न्यू बेरा नै, थाणा में जा खड़ी हो, उड़ै लुगाई की चालै है, और किते चली जा उड़ै तो लुगाई की चालै, तेरी ना चालै। डिम्पल, मैं बहनी तो के चल्या गया, अर बूढ़े का सिर भी फोड़ दिया, गेल तो पुलिस भी आ ली। भाई, बस लेण दे इस घर नै, क्यों उजाड़ो हो? भाई, मन्नै मारी कोनी, हाथ ए समाया था, धक्का तो सिर तो डोली के इसनै मारया है। चोर नू नी कह्या कर मन्नै चोरी करी है, इसनै बावली समझ रहा है के? पागल सै या, अपणा आप अपणा सिर नै फोड़ेगी। स्याणा, बात सुण ल्यो, ये माँ बाबू इस घर में रहंगे ना, हम कोनी रहवां, दोनों भाण किमे खा पी के मर जावांगे, इन्नै घर तै बाहर काढ द्यो। स्याणी, या बात कहंदे तेरे जीभ में कीड़े कोनी पड़े? अरे मेरे माँ बाप सैं, मैं किस तरह घर तै काढ दूं? फिर जेठ जी, आप क्यों दुख मनाओ हो? ये के थारे सगे माँ बाप सैं? दुख तो उसका मनाया करें जो अपणे हों, ये तो पराए हैं। देख ले भाई, नू पीटण के काम करे है। तू डट जा एक बार, मेरी जीभ नै टेटू ही बाड़ लिया करे। हाँ भाई बुढ़िया, या बात थारे ती कौण कह था अक ये मेरे सागे माँ बाप कोनी? चाची रामरती बतावै थी, सारी गाल में हो रही है फुस फुस फुस। स्याणा, घर में इनकी वजह तै झगड़ा कलेश खत्म कोनी हो रहा। अर नू कह्या करै, अतिथि एक दो दिन का होया करै, इननै तो जिंदगी भर का बसेरा कर लिया। के तो इस घर में ये दोनों रहवेंगे अर के हम दोनों भाण। अर इब तो चाहे थम म्हारे माँ बाप नै बुला लो, हम उनकी भी कोनी सुणां। स्याणी, चल चालां, अपणा इतना ही दाणा पाणी था आड़ै। हाँ, दरवाजा खुला सै, जाओ। माँ, बाबू, थम कित जाओ? बेटा, थमनै म्हारे ती माँ बाबू कह्या है, अर कोए माँ बाबू नू कोन चाहवै कि उनके बेटे का घर उजड़ै। फिर थम जाओगे, थमनै लाग्गै मैं सुख तै बस ल्यूँगा, जी ल्यूँगा थारे बिना? इसमें तो मन्नै माँ की छाया दिखै अर थारे में बाप की। कदे भी है ना, मन्नै नू नी सोची अक थम मुसाफिर हो। वो ही प्यार दिया है जो मन्नै मेरे माँ बाप ती दिया था। हाँ तो भतेरा दे दिया, इबे जड़े ताईं थे उड़े जाण दो इननै। हम अनाथ थे, अर इननै म्हारे सिर के ऊपर हाथ धरया है। हाथ ना धरया, सबकै मैं काबू करया है। बेटा, जाण दे हमनै। टेम विचार ल्यो। हाँ, अपणा घर बसा ल्यो। ठीक सै, जब बसावांगे, जब तू बसण देगी। लिकड़ आड़े तै। बाबू। खुश रहियो बेटा। माँ। ठीक है बेटा। देख क्यूकर टसकै है, डिग जा ना तावली। अरे तन्नै जमा दया धर्म कोनी आंदी, जमा पत्थर दिल है। शर्म तो उन्नै आणी चाहिए, सब दिन काम में जुड़े राख्या करते, अर हम उन्नै अपणे माँ बाप मानां, उन्नै के तम बालक मान लिए। स्याणी, एक दिन बूढ़ा थमनै भी होणा है। तो कोई बात ना, इब तो काचे काट ल्यां। आजा, गाजर पाक बणावांगे। मेरे तो हलवा बणा दिए। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। मधु जी। पवन जी, आप? राम राम जी। राम राम। के बात होगी, किमे उदास से दिखो हो? बात के होगी, दिव्या नै अर गुंजन नै मिलके मेरे माँ बाबू घर तै काढ दिए। उन दोनों ने यो काम कर दिया? हाँ जी। कदे ना सोची थी मन्नै तो यो दिन भी दिखावेंगी वे। लाग्या तो ना करदी सी। आप चिंता ना करो, किमे न किमे समाधान काढांगे। समाधान नू कोनी लिकड़ै, जो काम मेरे माँ बाप के लिए होया है, वो ए काम इनके माँ बाप के लिए होगा ना, जिद अक्कल लागेगी इनकै। अर थम मेरी मदद कर सको, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है मेरे भगवान, मेरे घर नै आ जाएंगे। आप हाथ जोड़ के शर्मिंदा ना करो मन्नै, मैं समझ गई मन्नै के करणा है। बस तो जी, घर नै नू भी ना बताइयो अक मैं आया था, या बात सै ना तेरे में अर मेरे में रहनी चाहिए। हाँ, ठीक सै। चिंता ना करो आप क्याहें की भी, सारी चीज ठीक हो जाएंगी। अच्छा। आ जाओ, बैठ जाओ, चा तो पी जाओ। ना, चा कोन पीऊँ मैं, बस। मधु। बेटी, कित जा है? चाहे काले चोर कै जांदी हूँ, तन्नै बीच में टोकणी जरूरी है के कित जा हूँ? ना, मैं तो न्यू कहूँ थी, थोड़ा ताता पाणी कर दे, मैं नहा लूंगी। आप तो कर ले, तेरे हाथ टूट रहे हैं। आए बेटी, आज न्यू कुकर बोले है? आज तै पहला तो कदे इसे कड़वे बोल ना बोले। आज बोल दिए नै, अर इब ये बोल सुणन की आदत गेर ले, बढ़िया रहेगा तेरे खातर। बेटी। के बेटी बेटी लगा राख्या तन्नै? के चाहवै तू? आगा आगा हांडूं तेरे काम करदी मैं? ना, मैं न्यू ना चाहूँ तू आगा आगा हांड, पर बोल तो ढंग तै ले। इन्ने कर्मां जोगी तू। हाय, मन्नै के कर दिया? काले भीतर की। बेटी। ना एक आधा काम कर लेगी, तेरा किमे घट जाएगा? हाथ गोड्डे चालण लाग रे। तू डग डग करदी लुगाइयां धोरै चुगली तो बड़ी कर ले मेरी। अर तेरे पाणी ताता कोनी होंदा। ए, मन्नै तो कदे चुगली करी ना बेटी, के बोलण लाग री तू? तो के करे करै 2-2 घंटे बैठ के तू उड़ै? हाय, और काम भतेरे हैं मन्नै। के काम है, के करै तू? सारा तो घर का धंधा मैं पिटूं, ऊपर तो तेरा भी करणा पड़ रहा मन्नै। मेरी बात सुण ले कान खोल के, आगे तै क्याहें काम कै हाथ नी लाऊंगी। अगर इस घर में टूक खाणे हैं ना, तो सारा काम मैं संभाल लिए बिना कहे, बोलण का मौका नहीं दूंगी दोबारा। अर आगे तै किते जाऊं ना, टोकिए ना। ठीक। कर लिया ये सुमड़ा सा थोबड़ा। माँ का दिल, माँ का दिल। क्या हो गया? किमे ना हो था के, वो हो गया जिसका डर था। मैं तो अपनी बहू नै बहुत भली समझ्या करदी, पर आज तो बेरा कोनी वे बोल बोले हैं स्याणा। मेरा तो दिमाग तै लिकड़ै ही कोनी नी। ओ बावली, इतना माड़ा मन कर रही, न्यू तो बता दे, इसा के कह दिया उसने? मेरे उठण तै पहले ताता पाणी तैयार राख्या करदी, अर आज तो चूल्हे में आग न को भांग, न्यू बोली, तेरे हाथ ना कट रहे, कर ले, किमे करणा हो करके खा लिया कर। अर ताला मार के अर बाजार में गई है, ना न्यू बता के किसके गैल जाऊं, किसके ना। देख ले, आड़ै मराज है आदमी की। इब इसके माँ बाप नै भी ना कह सकते, क्यों? घर तै भाज के इसने लव मैरिज कर रखी है, ना कोई आगे ना पाछे, या तो सिर पे भी न्यूए नाचेगी। फिर स्याणा, मन्नै तो कदे किमे कह्या भी कोनी है कि तू भाज के आई है, कि भाई म्हारै पसंद कोनी थी, कि धक्के तै बड़ रही, कदे ना कही मन्नै। जिसी आगी उसी म्हारे बाळकां की खुशी में म्हारी खुशी है। अर आज कोई ना, तू दुखी मत ना होवे। अरे जिसा टाइम हो उस आदमी नै हंस खेल के काट लेणा चाहिए। रो धो के तो अपणा ही शरीर परेशान करेगी तू। इब तो परेशानी बढ़ गई घर में। मन्नै दिखे ढंग बहू के किमे न किमे पैर तळै आ गया। ना कदे सामी ना बोली थी, अर आज तो मेरा तो मुंह में तै बोल भी ना निकळ्या कि के जवाब देऊं। किमे खाया सै? इतनी बात सुण्या पाछे क्यां की भूख लागै थी। चल, मैं बणा खुआऊंगा किमे। अच्छा, रोवै ना। ए बावली, तू ए तो मेरी हिम्मत सै, अर तू न्यू टूट जाएगी तो मेरा किस तरह काम चलेगा, हैं? अच्छा। मेरी भी कोई हिम्मत बणै ना, मन्नै तो कदे सुपने में भी ना सोची या बात कि बहू इसे इसे बोल बोलै। भाई धरती सूरज राम ते ऊंचा, माँ बापों का दर्जा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा। स्याणा, एक तलाक है, के तो इस घर में ये दोनों रहेंगे अर के मैं ही रहूंगी, फैसला तेरे हाथ में है। मधु, किसी बात करण लाग रही है? इननै मेरे तै जन्म दिया है, कुकर धक्के मार द्यूं इनकै? के तो इननै घर तै काढ दे, नी पुलिस में थारे खिलाफ ऐसा केस करूंगी, सारी उम्र उड़ै चाकी पीसोगे। ए बेटी, जो तू चाहोगी ना, इस घर में वो होगा। तू जड़ै कहोगी हम उड़ै बैठे रहवांगे, जिसा देओगे उसा खा लेंगे, पर हमनै घर तै ना काढै। हम इस उम्र में कड़ै जावांगे बेटी, हाथ जुड़ा ले। अरे अक्षय, तू भी बहू का साथ देगा, म्हारे कहण कोन्या बोलै। अरे कम तै कम नू तो सोच ले, तेरी तांगड़ी पकड़ के तू चालना सिखाया, कांधे बैठा के तेरे तै दुनिया दिखाई, अर फिर भी, ओ बेटा, कित जावांगे रे? बाबू, मैं मजबूर सूं, मन्नै मेरा घर बसाणा है, मन्नै माफ कर दिए बाबू। खड़े ना रहो अड़ै, लिकड़ो। बेटी, एक बार देख ले। और ये बेटी, बेटी चल, नहीं धक्के दे के काढूंगी घर तै। रहण दे स्याणी, इतने दिन का दाणा पाणी लिख रख्या था म्हारा इस घर में। जब हम कित जावांगे, म्हारा तो कोई ठिकाणा कोनी नी। चाहे कितने कुओं में पड़े, पर इस घर तै लिकड़। आ जाए, चले जाएंगे। कोनी जा, धक्के नहीं खा लेंगे, इतना कोनी लिकड़े ये। जाओ। राही मनवा, दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। संदीप, ठीक सै बेटा? हाँ ताऊ, मैं तो ठीक हूँ। तम याड़ै किस तरह एकदम? बेटा, समय का पहिया सै, घूम फिर के फेर उड़ै ल्या खड़े कर दिए, जड़ै तै शुरुआत करी थी। म्हारे बाळकां नै हम दोनों जणे घर तै काढ दिए। फिर मैं के मदद कर सकूं थारी? बेटा समझां हाँ, तू तो मदद ना कर सकता, पर एक बार हमनै उस आदमी तै मिला दे ना, जो म्हारी पहले मदद करया करता। के बेरा इब फेर म्हारा साथ दे दे वो। वे किसकी मदद करेंगे ताऊ? उनकै तो घणा ए टोटा लाग लिया, वे तो बेचारे मेरे धोरै रहवैं हैं। बेटा, एक बार हमनै मिलवा दे उनतै, हम दर्शन करणा चाहवां हाँ। देवता बरगा आदमी है वो, अर उसकी घरआली, वा तो एक देवी है। अंकल जी, आइयो एक बार। हनुमान जी, आप? हमारे? राम राम जी। राम राम जी, राम राम। आप किस तरह? के करां जी, आड़ै नहीं आवां तो कित जावां? थारी बेटियां नै हम बेघर कर दिए। सही कहवैं हैं जी ये, थारी बेटियां नै हम घर तै धक्के मार के काढ दिए। जब म्हारा ब्योंत था ना, अर हम दान करया करदे, इस हाथ तै दान करया करदे, इस हाथ नै बेरा भी नी लाग्या करदा। अर आज म्हारै टोटा लाग गया ना, तो हमनै कोई राखणिया कोनी। वो तो भला हो संदीप का, जिसनै म्हारे ताईं सहारा दिया। हनुमान जी, आपकी जाणकारी खातर कुछ बताऊं? तम जिसकी मदद करया करते, संदीप जिनके नाम खातर थारे तै पैसे लेके जाया करता, वे खुदगर्ज इंसान हम थे। आपकी वजह तै म्हारी छोरियां की पढ़ाई पूरी हुई, आपकी वजह तै म्हारा घर चाल्या करता। जब हमनै बेरा पाट्या अक उननै अपणे सासू सुसरे घर तै बाहर काढ दिए, हमनै इस बात पर गौर ना करी। क्यों? हम नू सोचे उनके असली माँ बाप तो सै कोन्या, पड़े रहेंगे, म्हारी छोरियां का बस ज्यागा। पर आज महसूस होवै जी, हम कितने गलत इंसान थे। इस गलती के प्रायश्चित का एक मौका दे दो, म्हारे गैल चालो। हम बतावांगे अपणी छोरियां नै के के एहसान आपके म्हारे ऊपर। ना जी, हाथ ना जोड़ो, इब हम नहीं जा सकदे उड़ै। क्यों, थारी बेटियां का सुख शांति तै घर बस रहा है, अर हम चले गए ना तो घर में कलेश हो जाएगा। हाँ रे ताऊ, ये तेरी छोरियां का घर ना रहा करते, तन्नै इसे संस्कार दे रखे थे, इननै तो कितनी भलाई करी, अर उननै इसा गंदा काम करया, जो धक्के दे के बेघर कर दिए ये, कोई सहारा नहीं बण्या इनका। कोई बात ना संदीप, टाइम घड़ी हो है बेटा सब क्याहें का। म्हारा बुरा दिन था जो इसकी बेटियां नै धक्के मार के काढ दिए हम। एक बार चलो जी, हम भी अपणा पाप का प्रायश्चित कर लेंगे। के बेरा म्हारी बात मान ले म्हारी छोरी। वो के हमनै अपणा लेंगे जी? एक बार चलो जी। हाथ ना जोड़ो, चालो, थम भी थारे आली कोशिश करके देख लो। दिव्या, ए गुंजन। बाबू, माँ। बाबू। आ! के बात भी हुई? बात म्हारे तै पूछो। के बात होगी माँ? आ! के बात लाग रही है? जी तो ऐसा करै थारी तो मोच दूं। किमे आ भी गया होगा? जामदी मोच दिया ना तो ठीक रह भाई। तमने बेरा भी है, तम दोनुआं ने इतना बड्डा पाप करया है कि तमने नरक में भी जगह ना मिले। बाबू, तम क्यां खातर कहो हमने? इनकी खातर? ये म्हारे सगे सासू सुसरा कोनी। और इनका जाणा तै कम तै कम म्हारी जिंदगी बढ़िया गुजरण लाग रही है। अभी तक कोई शिकायत का मौका आया सै इनके जाए पाछे? हाँ बाबू, और घर में गंदगी सजाई ना जाती, घर तै गंदगी बाहर बगाई जाया करे। चुप! तन्ने बेरा है गंदगी कौन है? अरे ये देवता, इनके तो पैर धो धो पीवे ना तो भी कम। तमने बेरा थारी पढ़ाई किसकी वजह तै पूरी हुई? इनकी वजह तै। म्हारा घर का चूल्हा किसकी वजह तै चाल्या करदा? इनकी वजह तै। चार पैसे की जरूरत होया करदी ना, जब ये दिया करदे, पर इन्नै अपना नाम ना बताया। संदीप कै मैं को रुपये आया करदे। और एक चीज इनकी वजह तै म्हारे घर में होया करदी। और तमने एक मौका मिल्या था कि ये देवता है, इनकी पूजा करो, पर तमने तो नरक में जाण के सारे रास्ते खोल दिए। शर्म आणी चाहिए तमने। ये तो गुप्त दान करया करते, अर इनके दिए होड़ दान का कर्जा तम तार सको थी। भगवान ने मौका दिया था कि इनकी सेवा कर दो तम, पर थारे बस की भी वो ना था। थारे किए होड़ कर्मां की सजा हमने मिली। तेरे भाई ने, तेरी भाभी ने धक्के मार के हम भी घर तै काढ दिए। एक मिनट डट जाओ जी। तम घर तै है ना, थारे बालकां नै कोनी काढे। मन्नै कही थी मधु तई। मधु जी, आ जाओ एक बार, आ जाओ अक्षय जी। अगर थम घर तै लिकड़ोगे ना, जिब इनकै अक्कल लागेगी अक दर्द के हो है माँ बाप घर तै लिकड़न का। देख लिया बेटी, ये जमाई जिननै अपने माँ बाप ना होंदे हुए भी अपने घर में राख रखे थे, और तम ना तो अच्छी बेटी बन पाई, ना अच्छी पत्नी और ना अच्छी बहू। म्हारे नाम की तम दोनों मर गई। आज तमने देख के न्यू सोचां कि म्हारे गेले जो होया ना, वो सही होया है। इन्हें कर्मां जोगे थे हम। माँ, गलती होगी म्हारे तै। मत कह अपनी गंदी जबान तै माँ, म्हारी कोई बेटी नहीं। थमने शर्म कोनी आई? एक बार पहले आए थे थारे खातर, अभी दोबारा फिर थम ये काम करण लागे। लास्ट बार माफ कर दो, आगे तै इसा कोई मौका ना देवां। इनकी खूब सेवा पाणी करांगे। बिरान माटी करके गए, घर तै बाहर काढ के, कदे सिर फोड़ लिया, कदे पुलिस बुला ली। क्यों म्हारी खराब माटी कर राखी है? थारै शर्म कोनी, तम सो बेशरम। पवन, शर्म आला शर्माया करे, ठीक सै। इननै तो छात पर टांग रखी है, न्यू कोनी सोचदी, गेली थारी बेइज्जती, माँ बाप की, या आड़ै की बेइज्जती, लोग तमाशे देखेंगे। इननै तो ढूंढ रहा था मतलब है। बहू इसी होया करे के? ना जी, अब समझ में आ गई म्हारे। एक बार माफ कर दो। हम के माफ कर द्यां? जिसके माफी मांगण के हकदार सैं, उन पै मांग ल्यो। माँ, पाँव पकड़ूं तेरा, माफ कर दे। तू खड़ी खड़ी के देखै, तेरे तै और कोई कहना होगा? शर्म आवै इसनै। माँ, मन्नै माफ कर दे, मन्नै मेरे कर्मां की सजा मिल गई माँ। कोई बात ना बेटा, होगी गलती नादान बुद्धि में। माँ। इतनी ढंग तै रह लोगी, वा भी बहुत बड़ी बात सै। और हमने के चाहिए है? दो रोटी और थारा प्यार। माँ। हमने के लेना चाहिए? मन्ने भी माफ कर दिए। बेटी। जाणा अनजाणा में घणा बुरा बुरा बोल गई थी। तन्ने जो करया है, वो सही करया है। जै तू यो काम ना करदी, तो या इतनी बड़ी किताब के खुलै थी? अंधेरे में जीवां थे हम तो। हमने बेरा है, किते न किते हमने भी न्यू विश्वास था कि म्हारी बहू इसा काम ना कर सकदी। तो हमने जिब बेरा लग गया था अक मेरे माँ बाप घर तै काढ दिए, तो हमने बात इग्नोर मार दी। मन्ने फोन करया, थारे घरां बेरा भेज्या, न्यू न्यू बण ली, थम एक बार भी संभालण कोनी आए। तो जिद मैं मधु कै धोरै गया, भला हो इसका, इसने जो काम करया है। माफ कर दे बेटा। तेरे भी गुनहगार सां। हमने तो न्यू सोची थी कि कूड़ा है, लिकड़न दे घर तै, पर म्हारी सोच बहुत गलत थी। पर हमने न्यू ना बेरा था कि म्हारा सहारा लाणिये ये इंसान है। वो जो तो आंख देखै है ना, वा सारी सच्चाई कोनी होंदी। पर्दे के पीछे फिल्म और एक ही में हो है। अर ताऊ, ऊपर नै थूकण आला मांह पड़ेगा, ठीक सै? आज नी तो तड़कै। जिसी इनकै गेली बणी थी ना, उसी थारै गेली भी कर दी भगवान नै, ठीक सै? इनकै भी अक्ल ठिकाणै आगी अर इनकै भी आगी। इब अगलां नै समझा दो, अकल उनके भी आ जाओगी। अच्छा, चलो भाई। राम राम जी। वीडियो थमने देख ली होगी। देखो, जिस तरह मान ले माँ बाप जो जन्म दे है ना, वो तो भगवान का रूप होए हैं। इंसानियत, इननै जो धर्म करया करदे, कदे भी उजागर कोनी करया अक हम दान करां हां। आजकल अपणे समाज में क्या हुआ, 10 रुपये लावांगे, our new ढंढोरा पीटेंगे, हमने उड़ै 10 रुपये ला दिए, अर भंडारा न्यू चालै था। मैंने कितने क माणसां कै बतावैं थे, दान का मतलब बेरा के हो है? आपने दान दे दिया और उसनै भूल जाओ, गाथा गाण की जरूरत नहीं है। भगवान है इस धरती पै, लेकिन अपणा समाज आंख्यां जो चीज दिखेगी ना, विश्वास उस पर करेगा। देखो इस भगवान की लीला, ये दान करया करदे, इननै कदे भी उजागर कोनी करी। जिब टोटा लाग्या, जिसकी मदद करया करदे तो उस्से घर नै भेज दिए थे। लेकिन यो समाज अर यो नाटक जो बणाया है, यो समाज तै दिखाण खातर तो बणाया है, अक ताकि जो सेवा करां है ना, वो भगवान की मर्जी है। बिल्कुल, जो चक्रव्यूह हो ना, घूम के जरूर आया करै। हाँ। हम जिसी करांगे, उसे बालक म्हारी गेल्यां करेंगे। तो मैं तो न्यू कहूँ भई, माँ बाप तै ऊपर कुछ नहीं है। आप कितना घूम लो, कितना तीर्थ धाम कर लो, लेकिन जो माँ बाप की सेवा करेगा, वो हमेशा इंसान सफल होगा। बिल्कुल। आंटी, कुछ कहना चाहो? दान करेड़ा सब नै दिखै भाई, न्यू कहा करै, दे दिया वो बो दिया, अर गा दिया वो खो दिया। बिल्कुल। लोग पत्थर लगवावैं गौशाला में 200 रुपये चंदा देके नै, पर उस पत्थर में नै तो लोग देखण नै कोई कोई जा है। दान करै ना, वो भगवान नै जिब्बे दिख जाए, जिब हम दान करां। बिल्कुल, सबका भला हो, उसमें म्हारा भला हो। बिल्कुल, या बात कही तो अपणा भला हो गया। जय हरियाणा, जय हरियाणवी।